रामदेव ताऊ ने रामदेव ताऊ बनाने वाली मेरी माता जी, रामदेव ताऊ की वाइफ, तो के कहणो चाहो थारे पति के बारे में? मेरे पति के बारे में आ ई कहणी चाहूँ कि मने तो सातवो ए ही पति मिले, मेरा भगवान समान है। रामदेव ताऊ जी, आ बात कर दी। जय श्री बालाजी महाराज। चलां, आज एक बहुत ही शानदार जगह थाने ले छूं, लेकिन बणता आज 70 सालों ज्यादा हो गया है और हाल ही में बा भी बण रही है। थाने एक इसी, मतलब एक चीज दिखाऊंगो जिके हम 100 साल जी आयो। ये हमारा कुरिया है, दिन के घरूं निकला ना की आस करे है भाई, आस राम हूँ वैसे हूँ बड़ी, जिकी वो पूरी करे। तो मैं थाने बता रियो हूँ कि मैं जिकी चीज हूँ थाने मिला रियो हूँ नी आज, बिने बणता 70 साल हूँ ज्यादा हो गया और हाल ही में बा भी बण रही है। देखो जगह थे घणी देखी हुली है, घणी देखशो, ठीक है। मेरे ब्लॉग में इतो स्पेस कोनी के मैं थाने पूरी धरती दिखा दूं, लेकिन फिर भी मैं कोशिश आ ई करसूं कि मैं थाने दिखाऊं। लेकिन आज की चीज मैं थाने दिखा रियो हूँ नी, बा कोई जगह कोनी है, बा है अनुभव। अनुभव एक पूरी जिंदगी को। ई वीडियो मतलब एक जिंदगी कियां शुरू हुई और आज बा के मुकाम पर है, सैंगो सार मिलसी। बियां तो थंबनेल देख के थाने ठा ही पड़ गयो होलो, लेकिन अलग हूँ भी मैं बता दूँ। तो चलां, ल्यो जी आ गया हाँ आपणे रामदेव ताऊ कन। आ है बांकी दुकान। ताऊ जी प्रणाम। खुश रहो भाई, खुश रहो। क्या हाल है? बस हाल बढ़िया है। बैठ जाऊं हेठे? ओ, बैठ जा। आपणा रामदेव ताऊ जी, म्हारे घर हूँ थोड़ी सी दूर आंगो घर है और आ आंगी दुकान है, पार्ट टाइम है, दुकान चलाया करे है और बहुत सारी बातां थाने सुणास्यां। पहली पाणी पाओ बाबू, पाणी पा। नमस्कार दोस्तों, आ देखो, ओ है आपणे रामदेव ताऊ जी को रथ है, ई पर फिरे बगे। तो मैं बढ़िया बहुत जरूरी चीज पूछणी चाहूँ ताऊ जी, थे दुकान संभालो, मेरा आंख्यां आगे थे कॉमेडी रो काम करो, आ मोटरसाइकिल चला ल्यो, आसे पासे के गामां में थे सप्लाई दियो, तो इतना काम थे कर ल्यो कियां? के राज है थारी, मतलब हेल्थ को? हेल्थ को तो इयां है कि आदमी जित्ते फिरे नी, बित्ते ही आदमी है। और जिके दिन आदमी मांचो पकड़ ले नी, जा पछे बींको बुढ़ापो महसूस होण लाग जाए। लेकिन आदमी को मन है नी, मन, वो जद तक बूढ़ो नहीं हुवे, मन ने बूढ़ो नहीं बणावे नी, जद तक आदमी कुछ भी काम कर सके, दुकान भी चला सके, घर गृहस्थी को भी कर सके, आपके परिवार ने भी देख सके, और भाई छोटा के सागे फिरे तो छोटो बन के रह ले, छोटो बन के रह जाए, बड़ा के सागे बणे तो बड़ो बन के रह जाए। तो वो आदमी के आपके मन में जिकी भावना राखे नी, बा ई भी सफल हो जाए। लाख रुपए की बात कही है, एक लाइन याद आ गई इस चीज ने देख के, के दिल होणा चाहिदा जवान, उम्रां च की रखिया। बी बात ने दादू जी सार्थक कर दी है। और भी बहुत सी जरूरी बात मने थारूं पूछणी है। पूछो। एक और जरूरी बात दादू जी, हाँ। मतलब है कि आपां देखणे में आवे भाई, आपणे गांव आरे छिरे माहौल आला ही ले ल्यो, कि कोई भी कीं अलग करे ना, बिने टोके जरूर है। थाने भी तो कोई टोकता होला के क्यों बूढ़े बारे राम नीस रियो है? देखो, टोकण में तो आ इयां है कि आ दुनिया है जिकी गोल है। और जित्ता मुंडा है नी, जित्ती बात है। के जित्ता मुंडा, जित्ती बात है, तो इंग मां के है के कोई तो सूल कहण आलो लाजी, कोई कावळ कहण आलो लाजी, कोई तो आ भी कहसी के 70, 75, 80 साल को डैण है, जिके वो राम नीस रियो है, जो आ टींगरां के सागे भाज्यो फिरे। हाँ, बी चीज को जवाब मांगू मैं भाई, के अच्छा। तो कोई थाने कह दे के क्यों बूढ़े बारे राम नीस रियो है, तो बां लोगां ने के जवाब है थारो? जवाब बां लोगां ने के दे सकां आपां? आपां तो बां लोगां ने कोई जवाब कोनी दे सकां। हाँ। आपणे को तो जवाब इतो ही है कि भाई ठीक है, कोई कुने ही जाए, कोई कुने ही जाए, और मेरा आ ई जचोड़ी है, मेरी तमन्ना है कि ठीक है भाई, मैं आ छोरां के सागे ही रहूं और टाबरां सागे रहसी, जा भी वो मन में नी, वो भी एक जवान हिसाब सूं रहसी। दादू जी एक बहुत बढ़िया बात कही दो दिना पहली के भाई कोजो लागे तो रोवतो लागे, हंसतो के कोजो लागे। बा बात वास्तव में सार्थक है। लोग चढ़ेड़े ने भी हंसे और उतरेड़े ने भी हंसे, तो वास्तव में आ चीज मने दादू जी सीखण ने मिले। तो अब बात तो है ही, दुनिया कही सी, भाई पैदल चालसी बीने तो कैसी के देखो डेण को राम नहीं है, ऊपाळो बगण लाग रियो, चढ़ोड़ो वैसी तो ही बीने हंससी। तो आ तो हकीकत के मां दुनियादारी है, जच्चे जियां कह सके। सही है। आ जीभ है, इंगे कोई हाट तो है कोनी। आ उन्ने भी मुड़ सके, उन्ने भी मुड़ सके, दोनों काने मुड़ सके, कुछ भी कह सके दुनिया। सही बात। और दुनिया की सुण के आपां आगे बढ़ भी कोनी सकां। बढ़ भी कोनी सकां। बहुत जरूरी और एकदम दुविधा में गेरण वालो सवाल पूछ रह्यो हूँ। तो दादू जी बताओ, टीम में सबऊं बढ़िया कुण लागे थाने? देखो, टीम के मां आ बात है कि टीम तो पूरी एक नंबर की बेस्ट टीम है। हाँ, बढ़िया सूं बढ़िया। ठीक है। आई समझ में? हाँ। अच्छा, बींगे अलावा के है कि रिश्ते के मां, टीम के मां तू मेरो पोतो है, आई समझ में? ठीक है। तो सै सूं बढ़िया तो आपको सी बो ही लागसी। ये समझो। बींगे अलावा श्याम जी हैं, हाँ। तो म्हारे रिश्तेदारी के मां सगा हैं। हाँ। तो वे भी बहुत बढ़िया हैं। हाँ। अच्छा, बींगे अलावा टीम के मां जियां पीयूष है, हाँ। अणतू है, हाँ। रामू। रामू है, हाँ। बाबूलाल है, हाँ। तो वे भी बहुत बढ़िया है। बढ़िया है। अच्छा, बींगे बाद के मां के है, जियां राजू है, करेक्टर, संदीप है, हाँ, डायरेक्टर है। डायरेक्टर, भानी बाई जी है। भानी बाई जी है, तो वे भी एक नंबर का है टीम के मां, हाँ। सैऊं बढ़िया, आई समझ में। और अब किंगो किंगो पूछ ए वाह, ए वाह बात कर रहे के देखो पांचूं आंगळियां सेम नी वे, मतलब वो थोड़ी है कि आपां हाथ काट दिया, सै को नाम ही ले लियो, मतलब आंडी स्याणप ने आपां कदी नहीं नावड़ सकांला। मैं जिका इरादा ऊं सवाल पूछो, आप बींको पूरो एकदम माहौल ही उल्टो कर दियो और वास्तव में बहुत बहुत मतलब प्रणाम, प्रणाम। एक बहुत जरूरी सवाल, मतलब इयां हो के थे पहली कदी सोचो होगे कि मने एक्टिंग करनी है, मने इतो फेमस होणो है? आ चीज सोचने की तो पहली म्हाने मौको ही कोनी आवतो। मौको इयां कोनी आवतो के प्राय प्राय आदमियां के घर की परिस्थिति नाजुक ही रहा करती। अच्छा। नाजुक इयां रहा करती के आपके घर गृहस्थी ने चलाण वास्ते चारां काने कमाण ने भाजणो पड़तो। भाजणो पड़तो। भी बोल के दूसरे में के है के ए सब पहली हा ही कोनी। हाँ। मोबाइल आया, ए जका थारा कैमरा आया, ए सब कम ही आ। कोई से नहीं, ए सब चीज लाती, नहीं तो लाती कोनी। दूसरे में इसा मौका ही कोनी लाता जको आपां एक्टिंग करां। एक्टिंग। तो थारी शुरुआत कियां हुई, मतलब कियां थे पहलो रोल दियो और कियां आज थे मतलब इतना रोल दे रहे हो? और शुरुआत स्यूं मैं तो कमाणे के ही ध्यान में रहा कि भाई जियां भी हुए 5-25 रुपया कमा के अपने परिवार ने पालने की कोशिश करां। सही है। क्यों इयां का काम तो मौको आयो ही कोनी। बींगे बाद में के हो के अब जियां टाबर बड़ा आ गया, टाबर आपका कमाण लाग गया, जां मैं भी 65-70 साल की उम्र स्यूं मैं म्हारा घरे बैठ गया। घरे बैठ गया जां के धंधो करियोड़ो जको आदमी सी नी, बीच केवे के निकमो कोनी रही निकमो कोनी रही जाए। निकमो कोनी रही जाए जणा मैं सोची बैठो आपां करां के। जां मेरे मन में आई के आपां एक छोटी सी घर में ही आपने एक दुकान कर लिया। दुकान कर लिया। तो बा दुकान करके आपां बैठ गया। बैठ गया। दुकान कर ली जां बींगे मां के 5-25 रुपया मजदूरी का होण लाग गया। हाँ, काम चालू। कई दिन को टाइम निकल गयो, साल, 1.5 साल, 2 साल। हाँ। बींगे बाद में ये कोई मार्केटिंग करने मार्केट में गयो तो मार्केट में जाणे स्यूं बठे के कोई शूटिंग चाल रही। शूटिंग चाल रही। और मेरी कदे शूटिंग देखियोड़ी कोनी। अच्छा, पहलो वीडियो कुण सो करियो थे? पहलो ठग ऑफ राजस्थान। हाँ, पहलो वीडियो में ठग ऑफ राजस्थान। ठग ऑफ राजस्थान, जको नाई की दुकान के मां मेरो रोल बठे लियो, जां बठे के हो के बठे, तेरो नाम ले। हाँ, गौतम। बठे के वो गौतम है जको मेरो पोतो ही है। वो भी बींगे मां वीडियो के मां शूटिंग में लाग रह्यो। हाँ, छोटू चालो। हाँ, छोटू चालो। तो बठे मन्ने कोई कह्यो, बोलो, दादो जी, एक थोड़ो सो डायलॉग है, दे दोगे बेटा? मेरे स्यूं डायलॉग कोनी लागे। बोले, ना, ना, एक छोटो सो, एकदम छोटो सो डायलॉग है, दे दो। हाँ। तो इंगे कहणे स्यूं कह्यो के मैं बठे कोई मार्केटिंग करण लाग रह्यो, बींगे मां बीने छोड़ के मैं आंगे सागे चल्यो गयो, जाके मैं मेरो कोई छोटो सो रोल हो, वो मेरे कने करवायो, और आंगे वो रोल पसंद आ गयो। पसंद तो आणो ही हो, चीज ने कुण छोड़ सके। पसंद आ गयो, बींगे बाद में ए लोग के करता के गाड़ी लेके आवता और मन्ने दुकान में उठा के ले जाता। उठा के या ना, उठा के ले जाता समझो। या भाई गाड़ी में चढ़ा के ले जाता, समझ लो उठा के ले जाता। और मैं कोई एक दो छोटो मोटो डायलॉग मेरे कने करवावता। यां करता करता कई डायलॉग गया। हाँ। और कई शूटिंग में चल्यो गयो। और आगे बा शूटिंग पसंद आ गई, पसंद आ गई जना मने वे सागे राखण लाग गया। और मेरी भी रुचि, इसी बात कोनी, मेरी रुचि कोई नहीं। रुचि। मेरी भी रुचि, रुचि नहीं हुवे तो जा भी कोनी सके आदमी। आधी बात है। वो भी कोनी सके। और डायलॉग भी कोनी लागे रुचि ने। लेकिन मेरी भी रुचि के कारण से मैं आगे सागे फिरण लाग गयो। और फिरता फिरता अब के कहे चोखी तरिया सांगोपांग बढ़िया आन लागण लाग गयो जा, ए मने। तो थाने भी तो लागतो लोग कोई भाई। नहीं, नहीं, मने भी बहुत बढ़िया लागे। हाँ। और मेरी रुचि है कि भाई लोग हैं जका से देखे और से हंसे। और अब भी के है कि दूर दूर सूं लोग मिलण आवे, हाँ। जयपुर सूं आवे, दिल्ली सूं आवे, सीकर सूं आवे, गंगानगर सूं आवे, भादरा सूं आवे, कठे कठे सूं आदमी चला गया है कि रामदेव ताऊ सूं मिलां, हाँ। रामदेव ताऊ सूं मिलां। और मैं भी आएड़ा ने आईबास दूं, भाई थारो घर है, आओ, आओ, क्यों कोनी, चोखी मिलो। दादू जी, अब थारे मतलब पूरो संपन्न परिवार है, टाबरां ने थे ब्याह दिया, ठीक है, थारे पोता पोती हो गया, ई घर में सेटल हो, एक बेटो थारी सेवा करने है, सो क्यूं सेट है भाई, आज के टाइम में सो क्यूं सेट है, फेर भी थे भाज रहे हो, मतलब आखिरी इच्छा कोई जकी खातर भाज रहे हो? देखो, आखिरी इच्छा तो आदमी की मिटे कोनी। आखिरी की इच्छा तो आदमी चल्यो जाए नी, जद ही आदमी की आखिरी इच्छा मिटे, नहीं तो मांचा में पड़्यो रहसी नी, हाँ। फेर भी बींगी इच्छा रही बो करसी के आपणे इयां जे, आपणे छह पोता है, एक पोती है, आपणा पोता परणीजे, आपणे पोता की बहुआं जे, आपणे पोती परणीजे, दोहिती परणीजे, दोहितो परणीजे, से परणीजे, आखिरी इच्छा को तो कोई नेवड़ो आवे ही कोनी बिल्कुल ही, कतई। आखिरी इच्छा को नेवड़ो तो अठे सूं भगवान ले जाए नी आपके घरे नी, बींके बाद में मिटे, जित्ते मिटे कोनी। तो भी एक थ्यावस बोल के भी तो चीज है नी, आखिरी इच्छा चलो कोनी मिटे कोई आदमी की, लेकिन एक जगह तो वे जठे जाके आदमी ने थ्यावस कर लेणो चाहिए। थ्यावस करनो ही नहीं चाहिए। क्यों? थ्यावस क्यों? जके दिन थ्यावस कर लेसी, जके दिन आदमी बैठ जीसी। वाह। जके दिन थ्यावस इयां कर लेसी नी, के अब आपां ने कीं कोनी चाहिए, जके दिन आदमी बैठ जीसी। फेर वो आदमी कुछ भी कर कोनी सके। तो भाई आ चीज इयां भी तो उसका है, थे जिको शेड्यूल बना रख्यो है, सुबह बेगो उठने को, खाने पीने को, बीं में काम ने छोड़ के राम नाम जप लियो। राम नाम भी जपां, हाँ। वो भी जपां, नहीं जपां इसी बात कोनी। सुबह 6 बजे उठां, हाँ। 6 बजे उठ के चोखी तरिया नहा धोई करां, नहा धोई करके मैं म्हारी पूजा पाठ करां, पूजा पाठ करके आपणे गोरख धंधे में लिपट जावां। वास्तव में गृहस्थी हर आदमी है तो आऊं तो मैं जीत कोनी सकूं। बहुत बढ़िया बात कही है के आखिरी इच्छा कदी आदमी की पूरी हुवे कोनी। ए देखो, आ बिना हर आदमी अधूरो हुवे और रामदेव ताऊ ने रामदेव ताऊ बनाने वाली मेरी माता जी, रामदेव ताऊ की वाइफ। तो के कहणो चाहो थारे पति के बारे में? मेरे पति के बारे में आ ही कहनी चाहूँ कि मने तो साथ वो यही पति मिले, मेरा भगवान समान है। रामदेव ताऊ जी आ बात कदी कोनी के। ओ मैं हूँ, ए मेरा दादोजी है और ओ म्हारो समपुरियो है। थे वीडियो में देखो के भाई बहुत बार मैं दादोजी ने छेड़ूं, ताऊ जी ओ मुंह थारो रुद्राक्ष वालो वीणियो सो और इयार बियार, तो बा चीज अलग हुवे है। अब थे बताओ आपणे रिश्ते के बारे में। देखो, रिश्ते के बारे में आ बात है कि जकी आपां कॉमेडी बनावां, वो रिश्तो तो एक अलग है। अलग है, अलग है। है समझ में? हाँ। और जको आपणो घर को प्यार है, दादे को और पोते को, वो प्यार एक अलग है। तो मेरो भायां ने हाथ जोड़ के ओ ही कहणो है कि ओ छोरो है म्हारो पोतो, जको कोई थाने फिड़को दिखावे, बींगा मां केवे कि थे से भाई सहयोग करया, सहयोग करया और लाइक करया, सब्सक्राइब करया और ज्यादा से ज्यादा शेयर करया। और मेरो इतो ही कहणो है कि मेरे पोते पर थोड़ो सो सीधा हाथ रखे, या बात है। ठीक? जय जय राजस्थान। जय राजस्थान, जय।